एक थारी खीर खा दे भैया। पानी दे देबे, अइसने छीतरा भर तो पीढ़ा नहीं लागे। ते त हमर मन के पाँव मत परे फेर। तो चलो अभी मेर आगे देवता मेर, अभी मेर पूजा पाठ करबो, झंडा उंडा लगाबो भी। संगवारी, मैं आप सब झन ला बता दूं कि सब झन के अलग अलग नियम धियम रथे ना, सबके अपन अपन फैमिली के, तो हमर भी कुछ अलग है, कई झन मन कुछ अउ अलग अलग प्रकार के करथे। तो जैसे अभी छीन लाने रही, तो हमर में छीन नहीं चले, अउ रहर हमर रोटी बन गया। वो का पत्ता हरे वो? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरे अखिलेश मंडावी और आप सब मन के स्वागत है अखिलेश मंडावी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज जो हरे नवमी, नवमी ताय का? आज हरे नवमी, अउ आज हमन अपन पुराना गाँव जात हन नवा खाए बर, नवा पानी खाए बर। तब बस अब तैयार हो गए ना, गाड़ी में निकलबो हमन हा। पापा तैयार है, मैं हूँ अउ माँ, हमन तीनों को निकलबो बाइक में भी। फिर वहाँ के बाद चलथन अपन पुराना गाँव, ओकर बाद आप मन ला दिखाथन, ठीक है, हमन किस टाइप से नवा पानी खाथन। तो चलो आप सब मन हा ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। तो संगवारी हो, देखो ये हरे हमर देवता, जैसे हमन पहले शुरू गाँव आथन तो सबसे पहले एकर पाँव परना जरूरी है। चलो अंदर चलथन यहाँ से। अबे हरे यार हमार पुराना गाँव, हमार घर, पूरा फैमिली एती। का का करत हो? ये हमार बड़ी माँ है। कौन लागो? ये तो दई लगा। तोर माँ ना? नहीं आओ, कितना कैसे करा? नहीं ऐसे गो। हाँ, तो बुलाइस नहीं दीदी, ऐसे कहा रही से। बुलाए लगेगा, फोन में नहीं जानी ना, कोई खाए ना। रोका मोबाइल में तो। तो ट्रेन में आथे के निकले रही से? हैं? ट्रेन में आथे के निकले रही से? कौन है? माँ है। कहाँ है तब? हाँ, नहीं पता, ट्रेन का कोनो में रुके हुए अभी। वो हट ठौनी पर है। हाँ, सही था वो। दवारी मारा है कमजोर। कैसे करबे? तबीयत खराब है। क्या आप भी हुआ क्या करता है? नहीं आ गया। ट्रेन में बैठे ही सब, अब हाथ की नहीं आते। एती ला आत होही। नहीं, हम तो ट्रेन में बैठा रहे हैं। लबारी बात नहीं आया। ए, हमर दाई, ए, जीजा है, फोटो खींच के लावे के दाई के। जीजा फोटो खींच के लावे के दाई के। काला बेटा। अब इसलिए काम आए दे। बढ़िया बढ़िया तो कार्यक्रम देखी। ऐसे? के दिन हो? 4 दिन? हाँ, नहीं तो पहले इंट्रोडक्शन देथो ना। ए हमर बड़े भाभी हरे, अउ ए अभी हमर मंझली भाभी है, अउ ए हमर बड़ी मम्मी है, सबसे बड़ी, अउ ए हमर छोटे भाभी है, अउ ए हमर भतीजी हरे, हमर लइका, अउ एती कौन है? अउ हमर बड़े भाई धोती वाले, अभी आगे आगे धरा था। हाँ? हाँ। हाँ। त संगवारी, ये हरे हमर बड़े मम्मी को कर घर। अब यहाँ हमन पहली अभी झंडा लगाबो। ये दे नया नया हर साल लगाथन, नवा खाथन तमन ह। हाँ। अब ओकर बाद ना, अब ये तरफ ना चाचा मन के घर है। अब ये एक बड़ी मम्मी के घर हरे, मंझली वाली के। अब हमन हा ये तरफ जो है, अभी हूम देबो। आई? अच्छा। अबे हमर महतारी, ये बड़े महतारी एक झन। पाँव परत हूँ, बैठे है। वीडियो कर। अबे हमर महतारी है, ये दे हो, तैयार वैयार होत अभी। नवा खावे ना हो। खाए बर कैसे मुड़ी कान करे लगथे हो? बाल ना धोए रहे ना, तभी कोरे रहे। अच्छा, हाँ, ये हमर बड़ी मम्मी के घर है, ये मंझली वाली के कर, है ना? तब चलो, अब चलथे, नहीं दे कर हूम जग देत हावे। ये दे सब योद्धा मन ह पूजा पाठ के तैयारी कर डरे। हाँ। अच्छा, पूजा पाठ करना। अब वो देख, आगे चलाते एक झन बड़े भैया है, अबे हमर चाचा हरे शेरा सिंह, अब वो हरे, अब वो हमारे बड़े भैया हरे, वो हरे। नहीं, वीडियो बनात हूँ। अउ ये हमारे छोटे भाई हरे, छोटे भाभी घर के। अबे हमारे लइका मन छोटे छोटे, का नाम है बाबू तोर? बता रहे। युवराज। युवराज बता ना। मंडावी का नाम? नाम? युवराज। अउ तोर का नाम है? खिलामणि का, खिलामणि मंडावी, अउ कथे का? ले, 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 खम्भा ना, एक खम्भा ना, तोला करा बकते कथे। खिलामणि का। ले, ले ना बेटा, एकदम बकते कथे, चले खम्भा। ओकर खिलामणि नाम है। तो चलो, तैयारी हो गया यार, मतलब चलते हैं वैसे। संगवारी, मैं आप सब झन ला बता दूं कि सब झन के अलग अलग नियम धियम रथे ना, सबके अपन अपन फैमिली के, तो हमर भी कुछ अलग है, कई झन मन कुछ अउ अलग अलग प्रकार के करथे। तो जैसे अभी छीन लाने रही, तो हमर में छीन नहीं चले, अउ रहर काड़ी चलथे बोलथे, तभी रहर काड़ी डालबो में। अब ये सब तैयार है, गुड़ उड़, फूल पत्ता, पिसान विसान, आटा। अभी ना चल जाओ ना वापस, वो चली था। मतलब भी आटा में ये गुड़ ला भी मिक्स करत हे, तब ओकर रोटी बनाई, तान फिर वो रोटी ल खाबो हमन ह। देवता में चढ़ाई तेला खाबो कर। अच्छा, देवता में चढ़ाई तेला खाबो ना। अच्छा, एकर रोटी बनाई अभी एहे में एकदम मढ़ा के सेकही, रोट कथे, रोट। रोट, रोट बनाही, ओकर बाद ओला ना देवता में चढ़ाही, तब ओकर बाद हमन खाबो ओला। तब हमर ये कंप्लीट होही नवा पानी ना गा। हमर प्रसाद। वही हमर प्रसाद हरे। चॉकलेट खवा के नशा वाला। ओमे नहीं, बेहोश कर दे। मढ़ाए लाग। नहीं तो एमे है कहा तो। हाँ, तो फिर पूछा था, हाँ, पत्ता में कर। बटन तन वाला उठा के बन डाल दे। पत्ता हमर में गुन्नू कहात रहा कथे ते। हाँ। गुन्नू ला। हमर रोटी बन गया। वो का पत्ता हरे वो होगा? साजा पत्ता। साजा पत्ता ना, साजा पत्ता में बिछात हे रोटी ला। सब आदिवासी खाते रे आज। दे, अब ऐसे ऊपर से ढक दिस पत्ता में, अब ओकर बाद ओला आगी मढ़ाबो। अभी दे आगी में रख के अभी से सेकबो एला जी। हे खिलावन। हमर बड़े भैया, हमर पापा को कर भांचा ना गा। ठीक है जी। ले, ले ना बाबू, का बकता सुन, ले, ले सुना नहीं। ले बक नहीं गा। चल, चलो न जान, देवत दिया उनका। चलो, चलो, बस करो, चलो। तीर रख रही, छोटी। रखा तीर बराबर। गिनती आथे नहीं? डबल, डबल है, तब जगह। चल रखा जा। हो गए सात जगह। हाँ, वो डाल दो, हाँ, डाल दो। हाँ, बोलो। डाल दे करे बीच में। हाँ, रख दे। लेके, लेके सब बने। बकबका गे अभी का। होम जग के बाद धान। चलो अब हम होम जग देबो। नहीं। एक ठो नारियल बचे हो, बनता हो। धमका दे। 30 में। गुलाल कहाँ? ये डहर दे दे, ठीक है। कदे ना? नहीं, नहीं, अरे। चला। ये सब नहीं जरूरत है। पलट देती, आगे ज्यादा नहीं होती। धान चढ़ा लेथन। फोड़ो एला। हाँ, वो ऊपर वाला है। कदे मारूंगा ही मैं? लेथन। बेल चढ़ा देथन इसे। जय हो प्रभु। अउ ओतका टाइम तो एक ठन डारा पूर्ति नहीं रही, एक अतका पन पूर्ति नहीं रही, नगर। तो इमे फोड़ के निकले हे देवता ह गा? हैं? फोड़ के निकले हे। नहीं जानो, देवता पहले से होइगा। पेड़ में देख, कहाँ से पूरे लाए? देवता इतना तो पेड़ लगा के रहे सब। भाई? हाँ, कितना पूरा पहले। से पूरे जुन्ना खा लेता था। हाँ? जाना था। ये नहीं जाते हैं। कै साल हो गइस ये पेड़ लगा? ऐसे है? 50 साल तो मोला इसने खुद देखो। ओकर से पहले खड़े का? ऐसे का? अरे दाद रे। बोइर पेड़, बोइर पेड़ तो ना बहुत अच्छा है। डोकरी बाजार बेचे सामान ले, साग, मुरई, भाजी पाला कुछ भी। सीम, सीम, बाबू फूफू। तो आतिस ना, हैं? अब वो चघाए ना, तो मैं ऐसे खड़ा होके देखत रहा, वो डोकरी कतका बेर चघा हटे नहीं इसी को। और कोनो दिन कहीं चढ़ा नहीं रहा ना, तो 5 पैसा चढ़ातिस। हाँ, फिर चढ़ा। चढ़ातिस हो। डेली के भाई, बिल्कुल ना डोकरी निकले, पहली ना मोर तैयारी रहा, वो नजर रहा। बाजार जाए से, वही बाजार में। ये हमरा जानते में अगर छिलका मन सुखात रहिस हे। हमर दादा के छिलका चढ़ाती। ऐसे का? भाटा मुरई चढ़ाती। हाँ। दादा के दादा मन के हरे। फायदा मोर होएगा। जाना भी हमर दादा मन, लेकिन ओकर दादा मन के हरे। संगवारी हो, हमर रोटी बन गे। का कथे लेगा? का कथे ले? सोंट कथे? का कथे? रोट। रोट कथे ना? रोट हो गे। वो दे, सात ठन पतरी में हो गे। प्रसाद देवा गे। अब महतारी मन आको मन हूम जग दिही, त हमन एमे ले चलथन ना, अंदर में जाबो, वहाँ हमन हूम जग देबो। अंदर में जाके हमन हूम जग देबो। अब महतारी मन एमे राख हूम जग दिही। दो भैया, हमर सियान मन के प्रसाद। ये प्रसाद भी खाबो। प्रसाद बढ़िया लगत हे संगवारी हो। त बताओ कोन कोन मन ह जो है आज के दिन, नवमी के दिन नया पानी खाथो अउ किस किस टाइप से मनाथो आप मन, ठीक है, कमेंट करके बताओ। चल उठा दे प्रेम मन। रोटी मन ला उठात हे। हम दे रहे थे। चल ओला थाली में डाल दे रे। पत्थर राम दे। चलो, जब हो गए तो मुँह कान धो, चलो, पाँव परो। नवा खारे न हमन ह। जय। बेजक के हूम जग जो है हो गई, अब जात हन। ये देखे, ये डहन के जो है हूम जग देख लेना, अब अंदर में जाबो, घर अंदर ओती देबो देवता में अपन। ऑफिस में ही है। यही मन है। वो दे, यही मन है, तो आवत है, घर के मन है। पानी दे देबे, अइसने छीतला भर तो है, पीढ़ा नहीं लागे। नहीं, नहीं लागे। ये पीढ़ा बना रहे हैं। पर आऊ। ये देता, ये दे, ये अच्छी तो है। बस, बस, ज्यादा नहीं। वो कहीं थोड़े, ये वहाँ अंदर, अंदर दखल हवे। ठीक है। ले वो हम, त हमर मन के लो। ते हमा। त हमर मन के पाँव मत परे फेर। खुशी रहो। गोड़ धोआ गे। अते हनो नी। ते पाँव नहीं परेस बेटा। बाल मस्त बनी जी तोर दिखाई दिया। ऐसे हो ना, मस्त बना, कौन बना है तोर बाल ला? हैं? बढ़िया बनी। देख हमर घर, भूरी है रे, हमर घर के ऐश्वर्या राय है। तो चलो अभी मेरा आगे देवता मेरा, अभी मेरा पूजा पाठ करबो। झंडा उंडा लगाबो अभी। चूल्हा देवता है ना? है? चूल्हा देवता? बूढ़ा देव कथे, बाबू। अच्छा, बूढ़ा देव। ये शक्ति देव, एकर नाम। अच्छा। ओकर घनश्याम देव। एकर शक्ति देव। अच्छा। अंदर में तेकर दूल्हा देव। इधर आ गए हो कि साफ हो गए? बैठ के देखिए, सुनना। अच्छा, वो रखे आगे का। सामने सामने बना कर दो, हे मानी। हाँ, उतार सामने सामने में, सामने सामने में, तीर तीर में। इसे गड्ढा सा निकाल देना थे। नहीं, माटी रोज कर दे, वो बेदी रंग। वो में नहीं गड़िया है ना? हैं? वो मन में नहीं गड़िया है वो? नहीं, वो गल लगा था, गड़े से मन कर गड़े। बाबा, वो मढ़ा, मढ़ा दे, वही दे। वहाँ बने, इसे तुझे करना था, मुझे मैं मोट कर दे। तीर में रख दे। वो तो मारे गल और दूरा बन जाता है। वो अंदर नहीं गड़ी, बने, एकदम पतला करे इसकी। ते दबा दे, ले से बने। वो तो उसके का राम दो, मतलब, उसमें लगा। ये रहा, हम लेने का। यही निकल। अब दिया तू। आगे ले जी। अब नहीं लगेगा, जान डालो, जान डालो। कॉल आ गए, तुरंत जाए लगे। प्रसाद नहीं, और फिर फोन करूँगा। बूढ़ा देख पावर। स्कूल जाथस नहीं पूरी? है? कतना पढ़थस? कइसे? दादा। नारियल देखा है। चूल्हा देवता, अब घर के चूल्हा में भी होम जग देना जरूरी है। यही से खाना दाना बनथे त हमन खाथन पीथन त जिंदा रहथन। पानी लाहूं, काबर डालत हस? तो ये दे, मैं चूल्हा कर बांटे। जय हो प्रभु। फिर इतने बैठते हो इसका। मोटा, मोटा। अब गिरते नहीं है। पानी नहीं गिरे। हाँ, नहीं, वो लकड़ी खाबे। पेड़ में है कीला। आधे डांस सेल्फी वेल्फी चला तो आधे। है। हमर बड़े महतारी होम जग देवत हे। देख, आगी हावे, हम जल जी। ए दाहू मन पूजा पाठ कर लिस, अब वो डाहन करहूँ ना। मैं रद्दा भुला गए अपने घर के। तोर गाड़ी पंचर हो जी का, तो समझ नहीं आता तोला। अगर तो मन फेर जाही, हाँ, हमन गे रहेन वहाँ। वो भारी खुश रहते अपने मगन। अच्छा, जल्दी। जाओ, चलो, चलो। संगवारी हो, ये हरे जो हमर बुआ के यहाँ, बुआ घर हरे, तो बेकर चलथन, बुआ हवे कि नहीं देखथन। का करत हस ओ? सो रहे का? नींद पड़ गई का हो? अच्छा। ले भाई, खाना वाना हो गया? नहीं, बस ये तो खाबो अभी। आई, हाँ। खा होगा? हो, महतारी मन हे करत हे, हुम जाग हो गया, अब खाबो भाई के बैठबो। सब बने बने? हाँ, सब बने बने। अब बता, तबियत कैसे? तबियत है, यही हाल का बेटा, ये पाथरी खाना लेबे, रात दिन डॉक्टर, रात दिन सुई, पानी, दवा, गोली। और दीदी यहाँ गए। खाना? अच्छा, बैठे की? त संगवारी हो, देखो, हमन अब पूजा पाठ कर डलेन, अब सब खाए पिए बर बैठे मस्त हे। देख, पूरी एकदम खीर पूरी दबात हे। अउ हाँ, देख, एक झन देखत हे, युवराज। हाय बोल तो, जय जोहार कर। ले बोल तो। करे, हाँ। करे ना। चल। आज भाभी मन भी खात, सब झन खात मस्त। अब मोर बर आगे, महूँ खाऊँ। का कथस कोंदा? गोठियाते। भाभी सब खीर ज्यादा खा रहे। भाभी वो हाथ देखो, भारी कना खीर खा रहे दांत रे। एक थारी खीर खा दे भैया।